काय हो? गीता हमला तारही कहत रहे डोकरा। हमला 2 दिन में मार डारही तइसे लागथे डोकरा। डोकरा। काय? ये दे डिपरा म ला खपाट, डबरा म लेग लेग के फेंकहूँ, ये डिपरा म ला खपाट। हाँ। ये दे डिपरा म ला खपाट बे, अउ डबरा म लेग लेग के फेंकहूँ, मुही मन में, हाँ। बने कनिहा ल बांध ले। डोकरा। काय वो? अब्बड़ कन जोर करना, अब्बड़ कन जोर देथस। जादा हो गे रिहिस का वो? डोकरा, जवानी ह रिहिस, बड़े बड़े ढोलका पाट पाट के बड़े बड़े बहरा ल बनाए। सियाना शरीर माड़ी माड़ी पिराथे, दूधी रापा जोरबे, दूधी रापा। अरे, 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 कैसे हो गे रे? आहा, उठ, उठ। जाना वो, ये दाई, ये दाई, ये डोकरा। उठ, उठ, उठ। डोकरा, उठ। डोकरा। चल। मैं छैया में लेगना वो। चला। छैया में लेग डोकरा। एती छैया में बैठ। ये कर बैठ। डोकरा, डोकरा। बैठ। मैं ध्यान लगा डोकरा। हाँ। मोला बड़ प्यास लागत वो। पानी लानत हँव, बैठ। डोकरा। हाँ, हाँ। मोला प्यास लागत वो। मोला पानी पिया डोकरा। मोला बड़ प्यास लागत डोकरा। मोला पानी पिया वो। ओ डोकरा। ये ले। मैं ध्यान लगा डोकरा। ये ले, ये ले। अरे पानी पी, चल भाई। ये ले। ओहो, बने पियास मर गे डोकरी। सपर सपर तीरथ सबो पानी ला। गर्मी आघा लागे हे। बने लागिस सियनहिन, आराम मिलिस थोक बहुत। बने लागिस डोकरा, हाँ, बने लागिस। बइस, बइस, बइस डोकरा, बइस। डोकरा। काय वो? मारही तभो, घर ले निकालही तभो, जांगर हन जल काला कमाए सकबो डोकरा। हाँ, हाँ। छैहा म बइस वो, छैहा म बइस। हाँ। कमाए, उमर भर जांगर के चलत ले डोकरा, कमाए। हाँ। आज ये भगवान हमके परीक्षा लेवत हे, ये भगवान हमके परीक्षा लेवत, हाँ। बइठ, छैहा म बइठ। चल ना गा। मोर ऊपर जब जब समस्या आथे, तो बेचारा बबा हे तेन मोर मदद करथे। अब आज मोला पइसा के फेर जरूरत पड़ गे हे। चलो बबा घर जाओं, लेकिन बबा ल बड़े बिहनिया ले खेत डहर जात देखेंव। चलो खेते डहर जाके पता करंव। बबा, राम राम बबा। या, राम राम बेटा, राम राम। राम राम ममा दाई। राम राम बेटा, ईश्वर आस गा। हाँ, ईश्वर नइ चिन्हत हस वो। बइस, बइस, बइस बेटा, बइसत हँव, बइसत हँव। बबा, चल तो घर डहर एक कनी। काबर जी? अरे, बड़ा समस्या आगे मोर ऊपर, मोला 1000 चाहिए अभी गा। पैसा? हव। नइ हे, एक नया पैसा नइ हे बेटा मोर कर। कइसे हाथ ला हलाथस गा? हहो। का तोर पैसा ल वापस नइ करंव मैं गा? देथस, बियाज मूर सुद्धा देथस। त आज का होगे गा? 3 दिन होगे, 3 दिन। अरे? मैं ठूठी बीड़ी बर तरस गेंव बेटा। कइसे? मोर हालत अति खराब हे, डोकरी ल पूछ ले। कइसे, का होगे वो ममा दाई? ईश्वर। हाँ? हमर घर नावा बहू आहे बेटा, नावा बहू। आहे, आहे, जानत हँव। हमर मन के 12 हजार बेटा, 12 हजार रे। कइसे हो? 3 दिन होगे बेटा, 3 दिन रे। अच्छा। खाए पीए ल देवा बेटा, खाए पिए बर रे। तुमन ला? बोड्डी कहाँ जा खुसर गे। ओहो, निचट खुसरी गे हे एकर बोड्डी ह गा। जवान कमाए बर तुम्हर दादा भर दे हे, बइठे बइठे खाहू कहिके बेटा, डेना धर के निकालत हे। अच्छा। माड़ी कोनी ठिकाना नइ हे ईश्वर। कइसे वो? लहू रकत में बूड़ गे बेटा, लहू रकत में रे। अरे। यहाँ, यहाँ, यहाँ। अरे भाई तो गए। अब काला देखा डरबे फेर। अब पता चलत हे सारे डोकरा, मोला तोर घर के फइरका ल बांध बोलथस। का उही उही ल बोलथस हव जी तें हा? नाक जरे सही लागत हव। पूरा ये गांव वाला मन सब कोई सुने हो, दाई दीदी भैया मन, जब नवा बहू लानिस हे डोकरी तब काय कहय, धान बोए सफरी, तब बहू पाए बपरी। ये रे डोकरी। काबर इंसल्ट करथस रे ईश्वर? अब इंसल्ट होवत गा एकर। अउ काय कहय, धान बोए माकड़ो, त बहू पाए जाकड़ो। कह रहे। काबर शर्मिंदा करथस गा? चुप। बाबा। वो बेटा। समय उल्टा होगे गा। हाँ, हाँ, बिल्कुल। एसो धान बोए सरना, अब होगे तोर मरना। सही बात हे बेटा, मरना होगे ईश्वर, मरना होगे रे, मरना होगे बेटा। देखत हस सारे सरना धान में कतका लोकवा झपावत तेला। तोला लोकवा मारी दिही तइसे लागथे। कतका अत्याचारी नइ करे साले। बड़े बहू ल किति किति के इज्जत ले हे, कतका दुख दे हे। यहाँ तक के बस्ती में भीख मांग के पैसा लाने रहिस, वहू ल नंगालिस, तोला सारा दू फांकी रापा फ्री देतेंव तोला। नहीं रे, मरी जाहूं रे, नहीं रे, नहीं बेटा, नहीं रे। तोर असन आदमी ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ममा दाई। काय बेटा? अतका दिन ले रंग रंग के धान के सवाद लेवत रहे तें हा। हाँ बेटा। महूं एक ठन बात कहंव। कह ना बेटा। बने कान दे के सुनबे। बता ना रे। धान में सबले बढ़िया बासमती हे। का कहे बेटा? बने खोभिया ले। धान में सबले बढ़िया बासमती हे। हाँ बेटा। अउ बहू में 16 आना तोर पार्वती हे। सही बात हे, सही बात हे, सही बात हे बेटा, सही बात हे। त कइसे मुड़ी म चघ जाबे? सही बात हे, सही बात हे। अब आँखी चेती डहर रहिस ते आगू डहर रहिस हे का? अरे ईश्वर। काय गा? मोला कहीं अक्कल बताते बेटा। ये जनम के टेड़गा डोकरा गा, एला काय अक्कल बतांव मैं? भारी अइबी। ते अक्कल बता ल कथस बबा। हाँ हो। तोर बड़े बहू कोनो मेर होही तेला खोज के लान, तभे तोर गति हे, नहीं ते गांव वाला मन अइसे ताना मारही ना, खुरच खुरच के मर जाबे ते। मैं सियान आदमी, कहाँ खोजे ल जाहूँ रे? ते नहीं जास, तोर बेटा ल भेज ना गा। नहीं माने, वो टूरा मोर एक पैसा बात नहीं माने। नहीं माने? हाँ, हाँ। तो एक काम करबे। कइसे? धर ले डोरी ला, वो तरिया पार में जाके फांसी ले ले तें हा। वइसना में तो मरी जाहूँ रे। तोला मरनाच पड़ही अब। अइसे? हाँ। मैं बानी वाला हूँ बेटा। अइसे? मैं जउन कथंव, ओला कर बताथंव। ले ठीक हे, हाँ। तोर समय भी पूर गे हे अब। हाँ, मर जाहूँ, अब मर के देखा दूँ। हाँ। ईश्वर। हैं? महूं ल कहीं अक्कल बता ना बेटा। येला अक्कल बतावंव गा? इहीच ह काय कहय, ये गांव के मन कथे एला खोरी, अउ अक्कल हे कोरी कोरी। कोरी कोरी में एको ठन नइ बाचिस वो। ये लंगोड़ी का सब भ्रष्ट होगे बेटा। खुद नाश होगे खा। एक काम करबे ममा दाई तो। का काम बेटा? अच्छा कछोड़ा ल भीड़ लेबे। हाँ। अउ ओला उठा उठा के पटकबे। मैं ओकर संग सक जाहूं रे। सक जाहूं रे कथे। हफ्ता म 3 किलो मिर्चा नइ बांचे एकर मारे। गंजी गंजी बासी झेलत हस। कहाँ गय ओकर ताकत ह वो? नइ सकूं, नइ सकूं बेटा। हाँ। बे कछोड़ा बीन के लड़हूं रे। हाँ, अतका काम तुमन ला करना जरूरी हे। हाँ बेटा। ले जात हंव ममा दाई। ईश्वर। हैं? एको दिन अउ आबे न बेटा, मोला अक्कल बताए बर रे। अउ आहूं। आबे न बेटा। बड़ा अलकरहा बलाथे डोकरी गा। ममा दाई। काय बेटा? आय बर आहूं डोकरी। हाँ। सारा डोकरा घर में नइ रही तब। ये दाई। एकर नियत खोटा का डोकरा। अई चलव दीदी हो, हई, देखत हव या देखव, ए हमर के भोकवा ला देखव, ए जोजवा ला देखव, हई, कहाँ आथे, कहाँ जाथे, घर दुवार खेती खार के कोई चिंता च नइ हे। हाँ, आज आ ले दीदी, आज आ ले तोर बहिन दमांद ह, कूद कूद के झगड़ा लड़हूँ या, कूद कूद के, तभे त कहिथंव दीदी। माटी के लोटा, माटी के लोटा। का होगे वो, काबर चिल्लात हस? मैं तोला ये पूछथंव, खेती खार घर दुवार के कोई चिंता हवय धुन नहीं? कइसे चिंता हे, तभे त बनिहार खोजे ल गे रहेंव का? के झन मिलिस या? कहाँ एको झन मिलिस? त रोजी ल कतका दूहूं केहे दई? 120 रुपया दूहूं केहे। ले, देखा हो दीदी हो, संसार में 150 रुपया रोजी होगे हे, त 120 रुपया म बनिहार मिलही या? मोला जावन दे वो, अभी घर से लेकर वो बहरा नार तक बनिहार मन के लाइन नइ लगा दंव, त मोरो नाव गीता नहीं। जान कतका चीज वाली ते लाइन लगा डर। त तोर हाल ले मैं जाहूं या? अई बइठबे का हो? नहीं ते बइठ। दाई बाबू मन कहाँ हे वो? काला बतावंव राजा, तोर माँ बाबू के चरित्तर ला। माल पानी दे हंव। एद माँ, बाबूजी बुलाव, चलो खाना खाओ अइसे कहिके। त रहा बेटी गीता, आठ दिन होगे, नइ गे हन खेत डहन। अउ आज नवरात्रि के नौवां दिन ए, धान सबो लुए के लइक होगे। तेकर ले हमन तोर बाबू दूनों देख के आथन अइसे कहिके खेत गिस वो। ते कनी खेत डहन ले आत हंव। ले, अब बिहनिया ल मार गरम गरम भात साग रांध डरे हंव, एक कौरा खा ले, तहन जात रहिबे। सियान मन खेत गे, मैं खाहूं ते फबही वो। हाँ, अब्बड़ मयारू बेटा नोहय, अपन दाई ददा के, दाई ददा बर मया पलपलावत हे, अउ डौकी बर मया नइ हे। हो, जा, लांडा देखो जी। दाई बिन घर लागे सुन्ना हो नइ भावय मोला, सोना चांदी महल अटारी। ओ, दादा बिन घर लागे सुन्ना हो नइ भावय मोला, सोना चांदी महल अटारी। हाँ, सोना चांदी महल अटारी। ओ, सोना चांदी महल अटारी। दाई वो। का बेटा? काबर खेत आहव वो? हमला शौक लागथे रे, खेत आके हमला शौक लागथे। चल, डोकरा, बेटा के चल, उठ, उठ, बेटा, बेटा। अउ कहाँ जाबो डोकरी, हमला इही डहर बने लागत हे। बने लागत रे ना इही डहन। खूबलाल। काय दाई? 3 दिन होगे बेटा, बहू खाय नइ दे हे गा। 3 दिन होगे खाय नइ दे हे? खाय नइ दे हे बेटा। चल तो कइसे खाय नइ दे हे मैं देखथंव। चल डोकरा चल, बेटा देवई तन हब्बर हब्बर खाबो, चल। चल, चल। मोरे गठरी के हीरा तो मोरे गठरी के हीरा तो ए गीता। काय वो? कइसे मन 3 दिन होगे खाय नइ दे कहत, का बात हे? का कहिथे? 3 दिन होगे खाय नइ दे कहत। देखा हो दीदी हो, जब ले घर में आ हंव, रोज दिन तीन तीन जुआर खा लेवत हंव। अउ आज काय कहत हे? 3 दिन होगे मोला खाय नइ दे कहत। रहा, 3 दिन होगे खाय नइ दे कहत हे। देखा हंव तोर ददा दाई चरित्तर ला। ए दे, ए देख भइया हो, तुमन हो एक ठन घर के सियान ए दे, हैं? रोज दिन एक थारी भात ला छोड़त हे, रोज कोटना म फेंकत हंव। फेर मोरे ससुर हे, मोरे सास हे, गांव बस्ती म काकरो ला नइ गोठियाव, अइसने मन मोर बेइज्जती करही गा, हैं? हम नइ सहन वो। ए दे, ए देख, तोर ददा के जूठा भात, तोर दाई के ला देखात हंव, जूठा बासी ला। ए देख ए मौसी, तहूं एक झन घर के सियानिन अस, हैं? तोरो घर ही सही डोकरी डोकरा। रोज दिन एक गंजी बासी लेथंव, रोज छोड़ा जात, रोज कोटना म फेंकत हंव। फेर मोरे सास हे, मोरे ससुर हे, गांव बस्ती म नी गोठियात हंव। अइसने मन मोर आले मास में दाग लगाही या, हैं? काला बतावंव दीदी हो, हफ्ता म 3 किलो लेथन मिर्चा ला। आधा ला पटउहां म लुका के रखथंव। एकर मुर्दा रेंगाव ते खपरा हा निसैनी म चढ़ के हेर के खाथे। काला बतावंव ममा दाई, कुआं पार में दू पेड़ मिर्चा ल बोहंव। झिकी धरथे, झिकी ला पुदक के खाथे। सब झन तुम्हर नेवता हे भइया हो, जे दिन ए खपरा के मुर्दा रेंगही ना, ते दिन लकड़ी छेना धर के झन आहू। अपन अपन घर ले ना पांच पांच ठन मिर्चा धर के आहू, एला मिर्चा में भूंजबो एला। ए देख तोर दाई के जूठा बासी। दाई वो। काय बेटा? ये जूठा बासी काकर ए वो? केती हा गा? ये गंजी खावो। मोर नोहय बेटा, मोर नोहय खूबलाल, ते नी पतियास रे, ते नी पतियास रे, ये दे रे, ये दे रे, भारी भारी की, भारी भारी की। मोर नोहय बेटा, कोन जानी गा? मोर नोहय रे। हमर दाई एती डांड़ खींची, एती डांड़ खींची, किरी रे, किरी रे। खास कर हमरे दाई जादा किरी पाय। ददा गा? वो बेटा। ये जूठा भात काकर ए? 3 दिन हो गे खूबलाल, कइसने आने तेखर मुंह नी देखे बेटा। सरकार फोकट में चउर देथे, ने गउंदन करही के देवत हे। मोर नी होय रे, निमान से बाप किन बेटा। नहीं वो, ए भात के जूठा हा तोर होही, अउ ए बासी जूठा हा मोर होही। हमन का जानबो? हमन का जानबो? ए आ, देख, ए मन ला हमन खाय देथन, तभो नी देत कहत। अउ नी देत कहत ना, अब तो देबे नी करन। इका मने काय विचार हे पूछ, अलग खाय विचार होही, तरिया पार में हवय हमर एक ठन झोपड़ी, जा कर खाही उहाँ। हम नी सहन, हम राम के नी जानबो। दाई वो, काय बेटा? तुंहर अलग खाय के तिपोय के विचार हे वो? कइसे गोठियाथस खूबलाल? ते कइसे गोठियाथस बेटा? मैं सियान आदमी हंव रे, आँखी कान दिखय नहीं। जा कोनो गोर्रा म आगी ल बारहूं बेटा, लूरा धर लिही। भंग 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 भुंजा के मर जाहूं बेटा। फेर अउ काय वो, देवत तभो नी देत कथस? ये खूबलाल। काय दाई? मोर एक ठन बात ला मानबे बेटा। का बात ला कथस वो? मोर बड़े बहू घर ले निकले हे बेटा, तब ले मैं पसिया पसिया बर तरसत हंव खूबलाल। ओकर मइके म जाते बेटा, मइके म होही मोर बड़े बहू धर के ले आते बेटा। का दाई, ते पारो के याद करथस वो? हाँ बेटा। मैं घर ले ओला मार पीट के निकाल दे हंव। कोनो ये दुनिया म जियत होही नहीं, तब ओला खोज के नी लानंव मैं। का किथे, का किथे वो? पारो ल खोज के ला का। हाँ। आही रे, आही, आही, आही। तोर मुर्दा ला गाय बर आही, तोर दतवा ला गड़िया बर आही, तोर लाड़ू भाला खाय बर आही, तोर नहवर में जाय बर आही, तोर मुर्दा रेंगाव रे ताड़का। आही, 10 बेर आही रे, मोर बड़े बहू रे। हाँ। आय था बस रे, लइका थोकेस रे, के ठा लइका होहस रे लंगोड़ी। तोर लइका बाबा लइका हो। हो। तोर लइका चौरा म धर के बइठे बा लइका हो। हो। मोर घर, मोर दुवार, मैं खाहूं तीन जुवार। लइका ला होवंव चाहे मत होवंव, तोर ददा का जात रे रेचको। तोला लड़, तोला लड़, तोर मुर्दा, तोला मुर्दा। बने लागिस सियनहिन। 15 अगस्त तिरंगा झंडा लहरावत हे। कइसे लागत हे? ओहो, देकर मारे लास खा जात हंव। कइसे लागत हे? डीडी डायरेक्ट के एंटीना झिलमिलावत या। डोकरा। काय वो? मैं एकर से नहीं सकंव डोकरा। मोला अब लड़ा दे डोकरा। कहाँ सकबे? एकर तो मुंह चरचर चरचर आगी लगे हे। मोर 12 बेटी वा। चुप बेरा, बेटा ल बलावत हंव। ते कहाँ निकल गे पारो बेटी वो। अरे चुप ना। लइका ल बलात हंव कथंव त पोरोर पोरोर रोथे। अरे बेटा रे, खूबलाल, ये देखत हस, रोवई के मारे तोर दाई के आँखी कान फूल गे बेटा। काबर रोवत गा? जा, बड़े बहू के मइके म जा, ओला पता करके संग में धर के लान, ओखरे बर रोवत जी। दाई के आँखी फूल जाय, ओकर आँखी फूट जाय, तभो ले मैं खोज के नइ लानंव। जा बेटा, जा रे। नइ जांव कतेंव ना। अपन ददा के बात मानथे बेटा, जा। तोला सरोखा परे ते जा, खोज के लान ले। नइ जास? मैं जाबे नइ करंव। अच्छा, अब जाबे नइ करस? मैं जाबे नइ करंव। चलो अच्छा हे, हाँ ठीक हे, मत जा। महूँ ये घर में नइ रहंव। जाथंव साले ल फांसी अउ रोक मारिहंव। जा, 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 कोन ला डरवाथस ते? डोकरा। काय वो? कहाँ जाथस डोकरा? डोकरी, ये घर में मोर एक पैसा नइ चलत, कोई मतलब के नइ रहे ना। जाथंव कोनो जगह फांसी अउ रोक मारिहंव साले। नहीं डोकरा, ते मोला छोड़ के कहाँ जाबे वो? मैं घर में रहिबेच नइ करंव। जा, जा डोकरा। मैं तोर मानबेच नइ करंव। जा, जा वो। डोकरा। काय? सियान मन का कहे जानथस वो? रिस खाय बूत, अउ बूत खाय परान कथे। झन जा, झन जा वो खूबलाल के बाबू, झन जा। मैं तो नइ मानंव। झन जा सियान, हाँ, झन जा। ते कहीं कर, मैं अब मर के देखंव। झन जा डोकरा, झन जा। जा मर जा, जा रहा। जवानी बारे बुढ़ापा में का बात मानी, सही के टेड़गा। जा, झूल जाबे, अरे ले फांसी, मर जाबे, पटा ला, पटा, हाँ। अब मर के देखाहूँ। आओ। अई, कहाँ जाथव ससुर मन हो? मरे बर जाथंव वो। देखा हो भइया हो, हाय, या जरहा रेगड़ा हा, हमला मरे बर जाथंव, मरे बर जाहूं कि डरवाथे। मरइया आदमी दीदी हो, कतका बेर मरतिस, पट ले, परोसी गम नइ पावय। त एतका ल तोर मरे के सौंख हे, जरहा रेगड़ा, एल धर रस्सी, चल जा, तरिया पार फांसी अउ मरबे, तोर मुर्दा ह रेंग जतिस। काखर घर के बहू अइसने डोरी ल देवत होही ददा हो, जा मर जा कहिके। मैं देथंव, मैं हा, मैं हा, मैं हा, मैं हा। देखबे, तोला अब अइसे हथकड़ी लगवाहूं, अइसे। मोला? हैं। कइसे? मैं गली गली चिल्लात जाहूं। कइसे चिल्लाबे? वो आने हंव बहू तेखर लाग ले फांसी रोक मरे ल जात हंव कि। हाँ। अब मैं मरेंव, हाँ। त जान डरही गांव वाला मन रिपोर्ट करही। हाँ। हाँ, तोला अइसे हथकड़ी लगवाहूं। मोला? हैं। सरी पाटन अउ उतई के पुलिस वाला मन तो मोर मुठा म बंधा हे गा। ये अजरहा कति ले मोला पुलिस वाला लानही, जहाँ ते मरे जा। अजरहा ते मरेस अउ तोर दसकरम के दिन ना पूरा पौवारा बस्ती भर ला ना झारा झारा नेवता खवाहूं। अउ काय खवाहूं बतावंव? हैं? मालपुआ, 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 मालपुआ। अपन देखत हस, मैं मरहूं तहन मालपुआ खवाही हे। हाँ, नाने अपन ददा घर ले टीपा टीपा डालडा घीव अउ गहूं पिसान ला टरक टरक। मोर ददा घर ले काबर लानहूं अजरहा रेगड़ा, मंदलोर बस्ती में भइया हो, दू ठन बड़े बड़े बारी हवय, एक ठन में चुनचुनिया भाजी, एक ठन में करमता भाजी बोक बेचथे। अजरहा भाजी पइसा कब कमाही? जा, जहाँ ते मरे। हाँ। अउ तोर बेटा जग मंगवाहूं एक ठन मसाला अद्धी, अउ ए पौवारा बस्ती में खोजहूं एक ठन देसी कुकरी। अउ मार डौकी डौका खाबो तहन चलही मार। का करंव साले ला, ये जगह रोलंव का कथंव, लकठा म मरहूं त आदमी मन लेगही टप ले, अउ अनफिट जगह म मर जहूं त बस्सावत परे रहूं साले ला। एती ल त बांध डरे बांधे बर, अब ये डहन ला कइसे बांधथे ते? एको घांव फांसी नइ अरोय हंव, पहिली बार ए। कोनो ल बलांव का? हाँ। ये सियनहा, आज ते पहिली फांसी अरो के देखाबे मोला, तहन ओइसने अरोहूं। नहीं आय हू, इही करा जमा लेथंव एक आध गठान पार के। जादा कसा गे रिहिस साले ह। ए ईश्वर भैया। काय खूबलाल? हमर ददा ल देखेस का गा? तोर ददा ल देखेंव जी, डोरी धर के तरिया डहर गे हे। वो दूदी बात हो गे, ओकरे बर डोरी ल धर के निकले हे गा। देखे ना, तहूं मन काबर सियान सामरथ आदमी ल कहीं कहि देथव रे भाई। तेच जानथस जनम के माई टेड़गा ताय। भारी अइबी डोकरा हे। माई अजरहा परे हे गा हमर ददा ह। अरे देख रे भैया, कहीं अलहन झन कर डरे। ये ददा गो। लइका आवत का रे? ये ददा, ईश्वर भैया, हाँ? ये फांसी अरोय त इही हरे का गा? या झूल गे हे जी डोकरा। ददा गा, ते कइसे फांसी अरो डरे ददा? एक घांव ओई कहि दे गा, ते जइसने कबे तइसने तोर बात ला मानहूं ददा। मैं जियत हंव बेटा रे, जियत हंव। ते सियान हो कइसने कार करथस गा? मैं जइसने कहूं तइसने करबो केहे हस। हाँ। ते अभी ते बड़े बहू मइके म जा, अउ संग में धर के लान चल। ले जात हंव मैं। तुरंत जा, तुरंत आ। चल रे भैया, घर डहन जाओ, नी डोकरी चूरी ल कुचर दिही। डोकरी वो। आई आगे डोकरा। हाँ वो। ये दाई, ते कइसन डोरी ल फांसो टोंटा म वो? तरिया पार में निपट गे रेहेंव, बांच गे। हाँ दाई। ये दतकी अकन बांचे रिहिस जीव छूटे बर। हाँ। लइका चल दिस। हाँ। ददा गा, ददा गा, वो रोवई के मारे चोरो बोरो हो गे। हाँ दाई। मैं कथंव भगवान मोर एके ठन बेटा हे। हाँ। कंदर कंदर के रोवत हे। हाँ। आज के मरना ल कैंसिल कर देन भगवान केहेंव। बहू बर भेजे बेटा ला? तुरंत। बने करे डोकरा, मोर बड़े बहू आही त मोर पाप धोवाही डोकरा, या बड़ पाप करे हंव। हाँ वो। ले चला घाटा। चल। ओए, कइसे आगेस रे? पारो के तबियत जम से खराब हे। हाँ। ओकर बाबूजी हॉस्पिटल में भर्ती करे रिहिसे। हाँ। आज तुरंत छुट्टी करा के लानत हंव किहिसे। अरे राम रे, ये डोकरी, ओए। ये देखे, अलहन के कलहन कथे। कइसे वो? बहू तबियत के बीमार हे। अरे वो तबियत के बीमार हे या? ओकर बाबूजी अस्पताल में भर्ती करे रिहिस। हाँ। आज छुट्टी दिही त धर के आही कहाथे। संगे में आना बंद। हाँ हो। अपन बाबू संग आवाथे। हाँ हो। ले बने करे डोकरा, मोर बड़े बहू मोर घर में आ जाय वो। चला घाटा। सतिया के फुलवारी है, सतियों की फुलवारी है। सतियों की फुलवारी है, सतियों की फुलवारी है। सतियों की फुलवारी है, सतियों की फुलवारी है, सतियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति की पूजा, सतियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति की पूजा, सतियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति की पूजा, सतियों की फुलवारी है। सती अनुसैया के द्वार पे धरी बालक करी। भिक्षा मांगन को गए ब्रह्मा विष्णु महेश। सुनत हव बहिनी हो, मोला खुद तुमन देखे हव दीदी हो, आज मैं कतका दुख अउ तकलीफ ला पाए हव तेला। कारण एक औलाद के नाम से बहिनी हो, वाजिब आज हमर नारी मन के कोख में कहूँ एक ठन औलाद नहीं है बहिनी हो, आज हमर मन के जिंदगी में कोई सुख नहीं है दीदी हो। कहूँ हमर नारी मन के कोख में एक ठन औलाद पल गे बहिनी हो, आज हमर मन के घर बन गे दीदी हो, हमन नारी जनम धरेन तेकर उद्धार छुटा गे बहिनी हो। डोकरा। काय वो? आज हमर घर कतका सुंदर सही, लागिस हो। सही। मोर बड़े बहू अइस त। तहूँ त बड़ कल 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 कल। तहूँ अब्बड़ कहा डोकरा। त मैं तोरे चक्कर में मैं बर्बाद हो गे रहेंव। सुनत हस डोकरा? हाँ। जेन दिन उछर के गिसे, हाँ हो। उही दिन मैं समझते त नी लागतिस डोकरा, मैं ओ दिन नी समझेंव, ओ मैं नहीं 17 घांव किहिस। का जानहूँ डोकरा? खुशी रह पारो, खुशी रह बेटी, खुशी रह दाई। खुशी रह बेटी, खुशी रह पारो। तू तो नहा पूत फल बेटी, तू तो नहा पूत फल। चला बेटी। काहे जी, समधी महाराज। समधी घलो आगे, समधी आगे, समधी आगे। अउ समधी महाराज, सब बने बने गा? आई, समधी घलो आगे या? आई, समधी घलो आगे वो? आई, समधी घलो आगे या? कइसे? एती आ, एती आ ते। चल गे हस का ओ? समधी सियान आहे, बंग बिंग, बंग बिंग करबे। लोटा म पानी धर के आ। ले ते गोठिया, ते गोठिया, मैं पानी धर के आ, ते गोठिया। अउ समधी महाराज, सब बने बने जी? सब बने बने समधी महाराज। हाँ, हाँ, हमू मन बढ़िया हन। ए समधी महाराज, बेटी ह रोत गात मोर घर चल दे रहिस भाई। हाँ, हाँ, हाँ। का बात हे, का होगे अइसे करके? आ हो समधी महाराज, हाँ, हाँ। अउ गिस लइका ह। हाँ। त भारी जोर से ओकर तबियत खराब हे समधी महाराज। अरे। अउ ओला सरकारी हॉस्पिटल ले गेंव जी। हाँ, हाँ। डॉक्टर बताइस, लइका ह 3 महीना के पेट से हे कहिके। ओहो। अउ 6 महीना मोर घर ही जी। 6 अउ 3, 18 महीना होगे का? इही ला तो सार बुधनास कथे। अरे। 6 अउ 3 9 होथे समधी महाराज। हाँ, हाँ। ये दे भाई, अब लइका के समय हे, आगे हे रे भाई, बने सेवा जतन ल करहू रे भाई। कइसे गोठियाथस समधी महाराज, ओखरे बर मोर चोला तरसत रिहिस रे भाई। अब ओखर सेवा जतन ल नी करिहंव, त काखर मुंह म समाहूं जी? करिहंव, सेवा जतन बने करिहंव भाई। ये डोकरा, गोठ, गोठ। पटार पटार गोठियावत हे। एला नी दिखत होही वो? पानी धर के आके का खड़े होते हा? अरे, समधी। काय जी? सियनहिन ह साहेब बनाही, एक कन खड़े हो जाबे रे भाई। ले ठीक। गोठ। अब पटार पटार गोठियावत हे। ले, ले। समधी महाराज, ये लेवा पानी। ओहो। अरे का होगे वो? समझ में नहीं आय, कते डहन ले बुढ़ावत हस। कइसे होगे भाई? अइसने पानी देबे, अइसने साहेब बनाबे। कइसे बनाहूं, कइसे पानी दूहूं वो? अइसे तोप ढांक के। ले। चल। देखत हव बहिनी हो। कर्रा कर्रा मेछा हवय बने समधी महाराज मोर डाटे कन मुहूं ल देखहूं केहे। ये डोकरा मोर मुहूं ल मूंद दिस या। अरे कतका मेछा देखबे त मोर मेछा ल देख ना। तोला काय देखहूं? घुरुवा म फेंके के लइक होगे हे, भुर्री बारे के लइक। ई का खड़े हे या? हाँ हो। भारी विधि विधान से साहेब बनाथे हमर डोकरी। पौआरे दीदी वाली बहिनी मन देख लव। हाँ, हाँ, अइसने साहेब समधी बनाओ। महाराज, साहेब। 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 तोला थोक बहुत लागथे त नहीं लागे? हैं? समधी कतका बेर के चल दे हे, अउ साहेब, साहेब करत। त का डोकरा, हाँ। ये मोला नहीं बतातेस वो, समधी चल दिस कहिके। अरे तीन घांव अखिया हंव तोला वो। ले, मोटा लुगरा में आँखी मुंदा के त मैं तोला देखत हंव वो, हैं? ये दे। ते मोला का के हस? बहुत दिन बाद आगे डोकरी। हाँ हो। ते बहुत संग रहे के हस। हाँ। अउ मैं बहुत संग में हवंव। चुप्पे चाप ते मोहाटी में बइठे रह। कहीं भी जरूरत पड़ही, मैं तो जल्दी बलाहूँ। हाँ, हाँ। अब एती ओती देखबे तो मैं खूंटा गड़ जाहूँ, हाँ। हाँ, हाँ। अय्या काय आ। मेंहा ते भई खाई बिलई ला सबर दिन बर ए घर ले निकाले रहे हंव। ये कति डहान ले अतेक जान पेट ला धर के आ गे आ। अब कोई जान पाही, ओकर बेग में करधन ला मैं डाले रहे हंव, तब मोर घर ले निकाला हो जाही आ। ये भई खाई बिलई हा तो मोर बसे बसाए घर में आगी लगाए लागे। अब एकर 6-6 महीना लकड़ी होही आ। अब मोर का होही मौसी? अब एकर 6-6 महीना में लइका होही मौसी। मोर तो भात उजार हो जाही वो। काकर बेग में काला ते डाल रहेस? सुन ना जी, मजाक के मजाक में ना, दीदी के बेग में करधन ला तो मैं डाले रहे वो। ते डाले रहेस? हाँ। मरन दे बेटी, मरन दे। ये, हाँ, भारी किति किति के इज्जत ले हे हमर मन के। नहीं बाबूजी, हाँ। एकदम तुमन तुंहर आत्मा ल दुखा मोला सुबाहू कहाय, डोकरी ल ताड़का कहाय। हैं? दीदी, गीता काय बहिनी? मोला माफ कर दे दीदी। गीता? हाँ दीदी। मैं तोला माफ कर दूं? हाँ वो। काबर ते मोर कर माफी मांगत हस बहिनी? का हो गे गीता? दीदी। काय बहिनी? ये सारी खेल के रचना ला तोर बर मैं रचे हंव दीदी। चोरी के इल्जाम में तोला मैं फंसा हंव, मोला माफ कर दे दीदी। गीता, हाँ, एकरे बर दीदी। मोर कर माफी मांगथस बहिनी? मोर कर नहीं माफी मांगे गीता। ई चार संत समाज बइठे बहिनी, ओकर मन से माफी मांग, तहन मोर डहले माफ करे। हाँ दीदी, देख तो देखे हव मोर दाई हो, अउ देखे हव मोर ददा हो। मैं तो एक मोर नाचा गम्मत के कहानी में एक छोटे से रोल ला अदा करे हंव, लेकिन असलियत में अइसन तुमन कभू झन करहू दीदी हो, कभू झन करहू। अनजाने में कहीं मोर से भूल हो गे होही, तेला अपन एक छोटे से बच्चा समझ के मोला क्षमा कर दू। मैं चार समाज में बइठे हंव मोर दाई ददा हो, मैं तुंहर मन के पांव पर के माफी मांगत हंव दाई ददा हो। गीता। हाँ दीदी। हमन नारी के जनम धरे हन बहिनी, नारी के धरम ला नइ निभा सकेन गीता। नइ निभा सकेन दीदी। हमन नारी मन के धरम तो इही बनथे बहिनी। हाँ। पति के सेवा अउ पति के पूजा में हमन नारी मन के भलाई हे गीता। हाँ दीदी। इही ला का केहे हे रे? एक ही धर्म, एक व्रत नेमा। काया वचन मम पति पद प्रेमा। कइसे लगा बेटी? दाई वो। कइसे लगा बेटी? मोर हाथ गोड़ बड़ पिरावत हे, अइसे लागत हे। ये डोकरा, ये डोकरा। काय वो? बेटिया। हाँ, कइसे? बहुत दिन बाद आ गे हे। हाँ। बहुत दिन बाद आ गे हे। अब बड़ हाथ में पिरात का कहूँ हा। जाने? अब पहिली पहिला आते घर में जचकी होवा नहीं था। हाँ। सरकार मन सुविधा निकाल दे हे। जाने? महतारी प्रेस ला लइका मन का फोन करके बला। जा। अरे बेटा रे। काय गो? अरे, वो महतारी अस्पारेस ला फोन कर तो रे। हाँ, कर दे हे, आवत हे। हाँ, हाँ, हाँ। ए दाई। का बेटी? डोकरी आ गे, डोकरी आ गे, डोकरी आ गे, डोकरी आ गे, डोकरी आ गे। डोकरी खड़े हाँ, ये दे वो। मोटर आ गे। ठीक है, तो डोकरा। मोटर आ गे। डोकरी आ गे, सब आते हैं। जा, मोटर में बैठा। काय माँ? हाँ बेटी। हाँ। मोटर हे, आको खड़े हे। हाँ। तोर दीदी लेके मोटर में बैठार। हाँ। अउ जल्दी में जून्हा चल धर के आता बेटी। हाँ माँ। धर के आता। अउ ये खूबलाल। काय दाई? मतलब बेटा, 12 साल में मोर घर आज नाती नतनी नावैया हे, हैं? मैं हाँ पहिली पहिलावत देवी देवता सब में जतका हे तेतका तुमन जाव बेटा, अउ सुमारू अउ नरियर सुपारी चढ़ा के सुंदर का पूजा कर। ले ठीक हे, जा दाई। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।